त संगवारी हो, अभी हमर भाई मन आ गए हे पूरा पिहरी खोज के। देखा भाई, तोर पिहरी कतना कन हे। त संगवारी हो, देख सकथो, ये भाई जेन हे बहुत सारा पिहरी लाए हे, लगभग 2-3 किलो के आसपास होही। त संगवारी हो, हमर दिन के शुरुआत होथे रात से, काबर कि भाई हमर रात कन डाले रहेन पेट्रोल गाड़ी में, त हमन ला बिहनिया बिहनिया जाना रहिस हे पिहरी खोजे बर। त हमन ह जल्दी से सो के उठ गेन, ओखर बाद देखेन कि 5 बज गे रहिस हे, तहान सीधा निकल गेन जंगल डहार। त हमन जावत हन अभी बंजारी के जंगल तरफ। मैं अकेला नइ हंव संगवारी हो, मोर संग मोर दू झन भाई घलो हे, त हमन तीनों झन निकले रहेन पिहरी ल खोजे बर। त संगवारी हो, अभी हमन आ हन जंगल में पिहरी खोजे बर। त अभी हमन आए हन बंजारी के ए जंगल। तो अभी हमन पूरा जंगल में घुसने वाला हन अउ देखने वाला हन कि हमन ला पिहरी मिलथे भी कि नहीं। तो हमर गाड़ी यही मस्त खड़े हवे। त संगवारी हो, अभी हमन घुसर गए हन अमेजोन के जंगल म। त हमन यहाँ आए हवन पिहरी खोजे बर। तो भाई, अभी पिहरी तो अभी आगे मिल सकथे। तो आप मन वीडियो में बने रहा, वीडियो ल पूरा देख के जाहू। पिहरी मिलही त आप मन ला भी देखाबो। अउ आप मन तो जानते हो, पिहरी के कहीं बहुत ज़्यादा चलत हवे। अउ ये देख सकथो जंगल ला। अब भाई, यहाँ हमन ला शेर मिलही कि भालू, हमन ला खुदे पता नहीं है। तो देख सकथो संगवारी हो, जंगल के बीचों बीच हमन ला एक ठन नदिया देखे ला मिलिस, जो कि माने जाथे कि बंजारी नदी ही हरे। तो बंजारी में जाके यह जुड़थे अउ मिलथे, आगे भी चलत रहिथे। तो बहुत ही सुंदर नदी हवे। अभी हमन एला पार करके आगे बढ़त हन। ये तता गोड़ में पूरा पानी भरा गे रे। अब देखथन संगवारी हो, आगे का होथे। अभी तो हमन ला कुछ मिले नहीं है, तो हमन अभी रुकन नहीं, पूरा ये जंगल ला छान मार के जाबो। तो संगवारी हो, जैसे कि देख सकथो, पिहरी मन ला अभी ये बंदा मन आ गए। तो देख सकथो, ए हरे पिहरी। तो मतलब पहली से ए डहार कोई आ गए, ओकरे कारण पिहरी मन ला खन डरे हे। त हमन ला आसपास अभी पिहरी मिले के संभावना हवे, काबर कि भाई अभी आप मन ला देखाहूँ वीडियो में कि पिहरी ला खन डरे हे। तो ए पास पूरा पिहरी खना गे हवे। तो हमन अभी आसपास ढूंढबो, त का पता पिहरी मिल जाए। त भाई भालू आ गे त कैसे करबो? हैं? हाँ, मोला भालू से तेज नहीं भगना है, मोला सिर्फ तोर से तेज भगना है। जैसे कि संगवारी हो, मैं आप मन ला पहले ही बताए रहूँ कि देख सकथो, ये रहा पिहरी। तो अभी हम इनको खनने वाले हैं। एला ते खन भाई, अउ आप मन ला दिखाता हूँ, चलो। तो ए देख सकथो, ए मन हरे दूसरा पिहरी। तो अभी ये पिहरी मन बहुत छोटे-छोटे हवे, तो मतलब आसपास हमन ला अउ ज़्यादा पिहरी मिले के संभावना है। तो अभी हमन सब ला खनने वाला हन। तो जैसे खन भाई सब बोलो। ते हमन जैसे जैसे आगे बढ़त रहेन, त हमन ला पिहरी तो मिलत रहिस हे, लेकिन इखर साइज बहुत ज़्यादा छोटे रहिस हे। तभो ले हमन इमन ला छोड़त नहीं रहेन, काबर कि हमर बात जेन भी पातिस भाई, वो पक्का नहीं छोड़तिस। त हमन भी नहीं छोड़ेन, त जल्दी जल्दी से पिहरी मन ला खनेन अउ फिर से आगे बढ़ गेन। त संगवारी हो, बचपन से लेके आज तक मैं पहली बार पिहरी खोजे ला हूँ, अउ मैं सोचत नहीं रहूँ कि भाई मोला पिहरी भी मिल जाही। तो अभी हमन अब अउ जाने वाला हन जंगल के अंदर, तो हमन ला हो सकथे कि बहुत ज़्यादा अउ पिहरी मिल जाए। तो आप मन वीडियो में बने रहा, वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो लाइक कर दो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा भाई, ऐसा वीडियो आप मन बर लाते रहिथन हमन ह, जैसे कि आप मन ला पता होही। ये देख सकथो संगवारी हो, हमन ला एमेर छोटे-छोटे पिहरी देखे ला मिलिस हे। तो आइट साइड में मतलब अभी बहुत ज़्यादा पिहरी होए के संभावना हवे। तो ये तो सिर्फ एक निशाना हरे। ये सारा पिहरी मन अभी छोटे-छोटे। ए तो भाई एक ठो हे। त संगवारी हो, अभी देख सकथो सूरज ह निकल के आ गे हे, अउ हमर झोला अभी एको ठन भरे नहीं हे। तो हमन अभी भी लगे हवन पिहरी खोजे में, का पता भाई जाए से पहली भर जाए। अभी ओतना ज़्यादा फूटे नहीं है, बस शुरुआत हरे, ओकरे कारण हमन ला छोटे-छोटे ही मिलत हे। तो ज़्यादा मात्रा में मिलना तो बहुत नामुमकिन टाइप हवे। जब भी पिहरी फूटे के शुरू होथे, त हमर गांव के बहुत झन आदमी मन ह पिहरी ला खोजे बर आथे। वो हमरे गांव के नहीं, पूरा आसपास के गांव वाले मन ह जंगल में जाथे पिहरी ला खोजे बर। अउ संगवारी हो, अभी शुरुआत हरे, तेखरे सेती हमन ला नान-नान पिहरी मिलत रहिस हे। त एखर साइज ह एक दू दिन में बाढ़ जाही, त हमन अउ आबो कहिके सोचत हन। पिहरी जेन मिलत हे संगवारी हो, ओखर साइज बहुत ज़्यादा छोटे हवे, जैसे कि देख सकथो मोर उंगली के बराबर हे, जैसे कि आप मन देख सकथो। अउ ए देख ठो अउ हे। तो भाई पिहरी अभी बहुत छोटे-छोटे हे, तो बड़े-बड़े तो होय नहीं है। तो देखथन आगे बड़े-बड़े मिलथे कि नहीं, तभी त इखरे मन से काम चलाए ल पड़त हे फिलहाल। अरे हो, पिहरी के साइज ह जैसे-जैसे दूर जावत जाथन बढ़त जाथे, जैसे कि आप मन देख सकथो। भाई के हाथ तो पूरा भर गए हे दादा। हमारे रास्ते में भाई हमको देखने को मिला ये। तो ये क्या है गाइस, आप लोग कमेंट में जरूर बताएं, काबर कि मोला एखर नामेच नहीं पता साले ला। देख सकथो, भारी खतरा दिखत संगवारी हो, गोड़ में खुंदा गे रहिस मोर, का बताऊं। तो संगवारी हो, अभी हमर गांव के मनखे मन मिल गए हे, तो देखथन उमन ला कतना कन पिहरी मिले हे। कतेक कन पिहरी मिलिस गा? एक कन। तो देख सकथो संगवारी हो, भाई मन ला घलो पिहरी मिले हे, लेकिन का हे, पिहरी मन अभी फूटे नहीं है ठीक से, तो छोटे छोटे हवे, ओकर सेती मिलत नहीं है। अरे, अरे, थोड़ा विनेश के घलो एक बार थोड़ा वीडियो में ले ले। अरे भाई, यही ज्यादा अकन धरे हे, तैसे लगथे। देखा जी खोल के, देखा न। देख सकथो संगवारी हो, मतलब आज के साग के लइक हो गए हे। देखा कतना कन पिहरी पाए। देख सकथो संगवारी हो, अहू भैया ह पूरा एक साग के लइक पिहरी ला खन डरे हवे, वो अभी पिहरी बर लगे हवे। तो अभी हमन जंगल के अंदर जाने वाले हन। तो संगवारी हो, अभी हमन ला फिर से मिल गए हे पिहरी। तो हमन ह आप मन ला दिखाथन कि कैसे टाइप रहिथे, मतलब जो बड़े साइज के रहिथे उमन ह। तो आप मन ह देख सकथो, ये वो पिहरी हरे जेकर मैं बात करत हूँ। ये चिरकू हे भगवा। त संगवारी हो, देख सकथो पेड़ में कतना ज्यादा पिहरी फूटे हवे। त का हे संगवारी हो, कई ठन पिहरी ह जेन रहिथे, उमन ह खाए के लायक रहिथे, अउ कई ठन ह खाए के लायक नहीं रहे। त अभी जेन देखा हूँ, ओ पिहरी मन ह खाए वाला नो हरे, मतलब कई ठन जहर के काम करथे, ओखरे सेती इमन ला खाए नहीं। तो हमन जेन खोजे हन, उमन पूरा खाए वाला हरे, अउ इमन नो हरे। तो जैसे कि इमन ला देख सकथो आप मन, पेड़ वगैरह में फूटे हवे, तो भाई इमन ला काहे खाए नहीं। अभी हमर भाई मन आ गए हे पूरा पिहरी खोज के। देखा भाई, तोर पिहरी कतना कन हे। त संगवारी हो, देख सकथो, ये भाई जेन हे बहुत सारा पिहरी लाए हे, लगभग 2-3 किलो के आसपास होही। त हमर साग के लइक तो हो गए, अउ दोनों मिला के तो बस अतना ही रहिस हे। देख सकथो, ये इतना बड़े झोला हे, तेन पूरा आधा हवे। तो अभी हमन जावत हन घर। तो अतने अकन पिहरी मिलिस संगवारी हो, अगर 2-3 किलो होही त पक्का 1000 से 1200 के हो जाही। त संगवारी हो, अब हमन खोज डरेन पिहरी, अब जावत हन घर। देख सकथो अभी घाम घलो आ गे हवे, तो अब घर जावत हन बस। तो बहुत अकन पिहरी तो खोजे हवन। घर आएन त सबसे पहली हमन नापेन पिहरी ल, त पिहरी रहिस हे 2 किलो अउ 1 पाव, त लगभग भाई ए हवे 900 के। त सबो ला जल्दी से हमन ह कुढ़ो डरेन, ओखर बाद हमर दाई आगे रहिस हे एला निमेरे बर। तभी एखर हमन साग घलो रांधने वाला हन। संगवारी हो, जतना भी पिहरी हे ओला भी निमेरत हे हमर भाभी अउ दाई ह। कैसे भाभी, कैसे लगत पिहरी ह? अभी खाए नहीं है। अच्छा, खाए के बाद बताबे। तो देख सकथो संगवारी हो, आधा निमरा गे हे। अउ निमरा गे हे। अउ आगे बड़े माँ ह। अउ आगे बड़े माँ ह। निमेरे बर। अभी हमर भाभी हर रांधने वाला हे पिहरी साग ला। त देख सकथो तेल ला डाल डरे हे, अब पूरा रेडी हो गए हे एखर मसाला उसाला अउ ए हरे हमर पिहरी। तो संगवारी हो, अभी देखथन कैसे बनाथे। ए प्याज ला सौखा सौखा डाल दे, काला बताओ, नान नान। सौखा नो हे, कटे हुए। कटे? त जैसे कि आप मन देख सकथो, हमर पिहरी चूरे बर हो गए हे रेडी। त भाभी ला कढ़ाई में डाल डरे हे, कढ़ाई में घलो नहीं अमाथे संगवारी हो, काला बताओ।